अर्गला स्तोत्र ओम विघ्नेश्वराय नमः अस्य श्री अर्गला स्तोत्र महामंत्र से स्वर्णाकर्षण भैरव ऋषि श्री महालक्ष्मी चंडिका देवता अम गम शक्ति लम कीलगम श्री महालक्ष्मी चंडिका प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः अधध्यानं प्रकाशमध्यस्थितचित्स्वरूपां वराभये सन्ददधिं त्रिनेत्रां सिन्दूरवर्णाञ्छितकोमलाङ्गीं मायामयीं तत्त्वमयीं नमामि ऊ नमश्चण्डिगायी जय त्वं देवी चामुण्डे जय भूतापहारिणी जय सर्वगदे देवी कालरात्री नमोऽस्तु ते या त्वं प्रीतिविधौ ख्यादा सर्वदा सर्वकीर्तिता तस्य भेदाह्यनन्दाश्च तं माहात्म्यं शिवोदयं या देवी या दे नित्यं विबुधैर्वेदपारगै सा मे वसतु जिह्वाग्रे ब्रह्मरूपा सरस्वती जयन्ती मङ्गलाकाळी भद्रकाली कपालिनी दुर्गाक्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तु ते मधुकैडभविद्रवि विधाध्रुवरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुरनिर्नाश महिषासुरनिर्नाशविधात्रिवरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि वन्दिदाङ्घ्रियुगे देवि सर्वसौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि धूम्रलोचनदर्पघ्नि विधात्रिवरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषोजहि रक्तबीजवधे देवि चण्डमुण्डविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषोजहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषोजहि न सर्वदा भक्त्या चंडिके दुरीतापहे रूप देहि जय देहि यशो देही द्विशो जहि स्तविभ्यो भक्तिपूर्व तां चंडिके व्याधिनाशिनी देहि जम देहि यशो देही द्विशो जहि चण्डिके सततं जित्वाम् अर्चयन् भक्तिद रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विधेहि द्विषदां नाशं विधेहि बलमुच्चगैः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विधेहि देवि कल्याणं विधेहि विपुलां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहिद्विषोजहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं च क्षमां कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहिद्विषो जहि प्रचंड दैत्य दर्पघ्ने चंडिके प्रणताय मे रूप देहि जय देह यशो देशो जहि चुर्भुजे चुक््र संस्तुते परमेश्वरी देहि जय देह यशो देशो जहि कृष्ण संस्तु देंी दे षद्भ्भक्तियाम्बिगे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि हिमाचलसुतानाथपूजिते परमेश्वरि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुरासुरशिरोरघ्न निघृष्टचरणेऽम्बिगे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुरासुरशिरोरत्मनिकृष्टचरणे बिगे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इन्द्राणीपतिसद्भावपूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवी प्रचण्डदोर्दण्डदैत्यदर्पविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवी भक्तजनोद्दामदत्तानन्दोदयाम्बिगे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवां पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं बढेन्नरः सदुःसप्तशदीसंख्यावरमाप्नोति सम्बदः इति अर्गळस्तोत्रम्